एगो राजा हलन। उनका सात गो रानी हलन। राजा के बाल बच्चा ना होइत हलन। राजा जंगल में गेलन शिकार खेले। वहाँ एक ठो साधु भेटैलन। साधु से कहलन राजा कि कोई उपाय पतर बताऊं ते बाल बच्चा नइखे होई। तो साधु बाबा कहलन कि एगो साधु बाबा एगो डंटा देलन, बोलन कि बावां हाथे आम को झारो और दहिना हाथे लोप लो और वही आम जाके रानी के खिला दो, सब रानी को खिला दो, सातों रानी। तो राजा वही काम कैलन, आन के बड़की रानी के देलन और बोलन कि सातों बांट के खा ली। बड़की रानी का कैलन कि छओ रानी बांट के खैलन और सबसे छोटकी के देबे न कैलन। आठी फेंकलन, छोटकी रानी आठी के चाट गेलन और एकरा बाद छओ रानी ना गर्भवती होलन, छोटकी रानी गर्भवती हो गेलन। फिर धीरे धीरे दिन बीतत गेल। जब नवा महीना अयलक तो राजा जाइत हलन जंगल में शिकार खेले। फिर तो बोलन कि से हम जंगल में जाइ थी शिकार खेले और सोना और चांदी के घंट बना के टांग देलन। कहलन कि बेटा होए तक तो सोना के घंट बजा दीह, बेटी होए तक तो चांदी के घंट बजा दीह। एकरा बाद रानी के पाँच गो बेटा होलन आ एक ठो बेटी होलन। एकरा बाद बड़की रानी सोना चांदी दोनों के घंट बजा देलन और रानी से बोलन कि तोरा बेटा बेटी नखवा होल, तोरा तो ईंटा पत्थल होल हवा। पाँच गो ईंटा रख देलन, एगो पत्थल रख देलन और कहलन कि तोरा ईंटे पत्थल होल हवा, बेटा बेटी नखवा। एकरा बाद राजा जे घंट सुनलन ना से जंगल से हुआं से अपन दौड़ल धूपल अबैत हथन, खुशी के ठिकाना नहीं खे। अयलन घरे तो कहलन कि कहाँ हमरा देखावा। आ तो का देखैबा, ईटा पत्थल तो भेल हवा, बेटा बेटी थोड़ी भेल हवा। आ बड़की रानी बेटा बेटी के जंगल में भेजवा के नौकर से आ गढ़ा खान के गड़वा देले हन और राजा से बोल देलन कि ईटा पत्थल भेल हवा। एकरा बाद छोटकी रानी के का कैलन, उन्हें घर से निकाल देलन। छोटकी रानी एने ओने भटकैत चललन और कौहकनी बन के एने ओने कौआ उड़बैत चल हलन। एकरा बाद जे जंगल में जाके गड़ले हलन पांचों बेटा के और बेटी के, बेटी केदली के फूल जमलक केदली आ बेटा आम के गाछ। एक दिन राजा सभा में बैठल हलन तो राजा के जांग पर आन के कौआ केदली के फूल के गिरा देलक। गिरा देलक तो राजा सभा से उठ के बोलन कि जो इस फूल का जोड़ी लगा देगा उसको हम आधा राजपाट दे देंगे। राजा के फूल बहुत पसंद अयलक। अब जितना नौकर चाकर हलन सब फूल के खोज में निकल गेलन। जंगल में गेलन तो फूल तो मिलल, फूल मिलल तो नौकर चाकर सब हाथ लफबैत हथन और पेड़ में से आवाज अबैत है, ए पाँचो या मामा का बहिनी के दली अबैत हऊ बाबा के नौकरवा फूल देबही की ना, डाढ़े पाते लग जाए आकाश। एकरा बाद नौकर चाकर अयलन घरे, राजा से कहलन कि राजा साहब फूल तो मिला लेकिन फूल आकाश में लग जा रहा है, हाथ लफाने जा रहे हैं। अब राजा अपना घोड़ा पर चढ़ के राजा भी पहुँचलन हुआ और राजा भी हाथ लफौलन। तब फिर आवाज अबै है, ए पाँचो या मामा का बहिनी खेदली बैठाऊ अपन बापा फूल देबही की ना, डाढ़े पते लग जाए आकाश। तब राजा का कैलन कि छओ रानी के बोलैलन। तो छओ रानी पारा पारी हाथ लफैलन। तो फिर आवाज अबैत है, ए पाँचो या मामा का बहिनी के दली अबैत हऊ मैभा मैया फूल देबही की ना, डाढ़े पाते लग जाए आकाश। फिर दूसरा नंबर के रानी हाथ लफौलन। तो फिर आवाज अबैत है, ए पाँचो या मामा का बहिनी के दली। अवैत हऊ मैं भमैया फूल देबही की ना। डाढ़े पाते लग जाए आकाश। फिर तीसरा नंबर के रानी हाथ लपकई, फिर आवाज अवई, ए पाँचो अमामा का बहिनी के दली अवैत हऊ मैं भमैया फूल देबही की ना। डाढ़े पाते लग जाए आकाश। फिर चौथा नंबर के रानी हाथ लफैलन, फिर आवाज अवई, ए पाँचो अमामा का बहिनी के दली अवैत हऊ मैं भमैया फूल देबही की ना। डाढ़े पाते लग जा आकाश। फिर पांचवा नंबर के रानी हाथ लफैलन, फिर आवाज अवई थी, ए पाँचो अमामा का बहिनी के दली अवैत हऊ मैं भमैया फूल देबही की ना। डाढ़े पाते लग जाए आकाश। फिर छठा नंबर के रानी हाथ लगौलन, हाथ लफौलन, फिर आवाज अवैत है, ए पाँचो अमामा का बहिनी के दली अवैत हऊ मैं भमैया फूल देबही की ना। डाढ़े पाते लग जाए आकाश। तब राजा तो अब सोच में पड़ गेलन। एकरा बाद सब नौकर चाकर के कहलन कि छोटकी रानी जहाँ भी हैं उनको खोज के लाया जाए। अब लगलन उन्हें खोजे, खोजे खोजे छोटकी रानी मिललन पूरा भिखारी के रूप में। एकरा बाद हुआ छोटकी रानी गेलन। पहले तो रानी औते न हलन कि ना हमरा तो बेटा बेटी होले नहीं खे, ईटा पत्थल होल है। तो एकरा बाद बहुत कहे से अयलन तो गेलन तो गो हाथ लफैलन। तब पेड़ में से आवाज अवैत है, ए पाँचो अमामा का बहिनी के दली अवैत हऊ अपन मैया फूल देबही की ना। डाढ़े पाते सोहर जा। एकरा बाद छोटकी रानी पर पाँचों आम के गाछ, केदली के गाछ सब सोहर गेलन। सोहर गेलन तो फिर राजा बढ़ी के बोलैलन और पेड़ कटवावे लगलन। तब पेड़ से आवाज अवैत है, धीरे धीरे टांगावा चलै है रे बढ़िया भैया ना तो लगी जई है काना रे कपार। धीरे धीरे टांगावा चलै है रे बढ़िया भैया ना तो लगी जई है काना रे कपार। पाँचों आम कटैलक, पाँच गो राजा के पुत्र निकललन और केदली में से राजा के लड़की निकललन। खूब सुंदर लड़की, खूब सुंदर राजा के पांचों पुत्र। राजा घोड़ा हाथी पर बेटा के बैठैलन, बेटी के डोली कहार पर बैठैलन, छोटकी रानी के बैठैलन और छओ रानी के गढ़ा खनवा के गढ़ा में गड़वा देलन। और वो अपने घर पर आन के पांचों बेटा बेटी रानी सब राज करे लगलन।